भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। कइसे? सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आंखी मूंदे हे तपस्या, नाचत भले नाचिन गा, कामदेव रति, तपस्या नइ टोरे सकिस, तब कामदेव उठाइस बाण अउ हृदय में चला दिस। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? माखन के? मार गारी खवाहू का हो? राम जी के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अब इहां बाण लगिस नहीं, तपस्या शिव जी टूट गे, अरे मोर तपस्या में विघ्न करने वाला कोन? त्रिनेत्र खुल गे शंकर जी के, यहां दे बीच माथा म आंखी, ये दे, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे, वो ज्यादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढिलथन हम। चंचल लेसा गे काम देवता गा। ये चंचल लेसा गे, रति आगे भांटो कहे। हे नी, दीदी अउ भांटो, हमर छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नी सुहा। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबो? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा मर खा का हे का? कइसे? अपन अपन भाषा म सब महत्व समझो। हमी मन हरन हर चीज में पीछे हन गा। हव, अभी तेलंगाना हे। हाँ, तेलंगाना में हिंदी ला, हिंदी शब्द लिखा हे, तेला मेट देत। रेल चलत हे, तेमे हिंदी मेट देत। केवल उहाँ तमिल चलही अउ इंग्लिश चलही, अपन भाषा बर कतका लड़त हे। अउ हमन, वो तो मिंझरा संझरा वाला। हिंदी ल घलोक बने नी बोल सकन, न छत्तीसगढ़ी ल बने नी बोल सकन, हे नी? कम से कम अपन भाषा ला तो, जे कल्चर में जियत हन, ओला तो आगे बढ़ाव, हे नी? हमला शरम लागथे छत्तीसगढ़ी बोले बर। कोनो बने असन आदमी हे तेकर हिंदी बोले ल धरे, अउ अरकट्टा काट के फेर छत्तीसगढ़ी में उतर जाथे। त का मतलब हे, तोल शरम लागत हे का? बड़े-बड़े ल देखबे, ऑफिसर मन उसने, वो उससे बोलत रही हिंदी, अउ देखबे फेर छत्तीसगढ़ी में उतर जाथे। त नी आय काबर बोलत हे? हिंदी हमर मातृभाषा, लेकिन छत्तीसगढ़ी हे, जेमे जनम धरे हन, हे नी? कम से कम वहू ल भाषा ल त आगे बढ़ाव। दीदी अउ भांटो, कतक प्रेम हे हमर छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ी में बोलबे ते, अउ उही ल हिंदी में बोल। अभी सब भोजन पाक आहे, खाना खा लिए? हाँ, खा लिए, हो गे खतम। अउ उही ल छत्तीसगढ़ी में कथे, खा डारे बहिनी, खा हे, एक कांवरा उपराहा झेले। रखिया बरी में गए, देख, बात बाढ़त। छत्तीसगढ़ी में गोठियाबे नहीं त बात बाढ़थे, मतलब प्रेम बाढ़थे। अब हिंदी में एक शब्द म खतम, खाना खा लिए? हाँ, खा लिए। अब ये में खा डारे बहिनी, भात खा हे, कोई उपराहा झेले। अरे का साग रांधे रहिते मेरे, रखे बरे मुर्गा, तती छखा, चल, तहु दे, देहूँ चल। ते कतका प्रेम बढ़ जाथे हमर छत्तीसगढ़ी में। हाँ, जतका भीख मंगा ल पाबे नहीं, भीख मंगा, ते हमर छत्तीसगढ़ी में पाबे नीचे, अउ दूसरा डहर नहीं पा। ते यूपी बिहार में जाना, फटाफट दे दी मांगी के। अउ हमर डहर दे दे, दे दे, आहे बाबा तेला कहे। हमर छत्तीसगढ़ अब्बड़ दयालु हे गा। हाँ, नानमुन बात हे, माता मन भले गारी दिही, फेर दिही। हाँ, एक झन उसने माता राम रहा, वो लिपत रहे गोबर में से, एक झन साधु आइस गा, सिद्ध पुरुष हे, चें को रे को करत करत, अउ लिपत, अइसे लिपत लिपत निकलत रहे बहिर डहर, परछी लिपत रहे गोबर में। अइसे पचघुच्चा नइ बीतथो, अब मुड़ी ल डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। हमन लिपबो, तुमन लिपो। गोबर में से पीछू घुच्चा लिपत नइ आथे का अइसे? उसने लिपत आत रहय, अउ माटी डहर पाछू कर रहय, लिपत। ओतकी जुवार महात्मा पहुंचिस, चें को रे को, भिक्षाम देहि माता रानी, लिपत रहय कथे, तोर ददा भर दे, जे पाथे ते मांगे ल आथे दई कहा, अउ नइ देखत हे बाबा ला। वो लिपते लिपत गारी दे। फेर आंखी मूंदे रहे महात्मा, चें को रे को, भिक्षाम देहि माता रानी, तोर ददा दे धर के हिसाऊ, लिपत रहे ती कोतनी फेंक के मार दिस गा। अब मारिस के छाती में चटक गे साधु के, फद ले गोबर में फिजे रहे, फद ले चटकिस, आंखी मूंदे रहे साधु ते बट ले देखिस गा, रब ले झोंकिस ओ कोतना ला, अउ साधु हांसे लग गे। ओ सिद्ध पुरुष हे वा, हांसे लग गे। हे भगवान, आन दिन जांव भिक्षा मांगे, काकरो घर दार दे, काकरो घर चाउर दे, तलो खिचड़ी बना के दे दे, काकरो घर जांव ते दूध दही दे दे, तोल भोग लगा दे। आज तो ये पोता मिले हे, एला काला भोग लगाहूं? अइसे किहिस, अउ कोतना रब ले धरिस, अउ रब ले धरिस, अउ ओ मरइया ला आशीर्वाद दे दिस, दाई, आज ते मोला, हे नी, दान में पोता दे हस, जा तोर घर पोता आ जाही, कहि दिस। वो मरइया सुकुरदुम हो गे। अई, येला मारेंव त आशीर्वाद दे दिस दई। अब महात्मा हंसत हंसत घर चल दिस। गिस आश्रम में त वो तो, येला का करों, दान में मिले, त भले तोर बर चेंदरा हे वो, लेकिन साधु तो ओकर उपयोग बना दिस, गंगा जी में धो दिस अउ सुखो दिस, अउ सूती चेंदरा हे गा, धागा मन ला निकाल निकाल के, ओला बत्ती बना के भगवान नारायण के मंदिर में जला दिस। जोत से जोत दुर्गा मैया की जोत जला दिस ओला, अउ भगवान ले निवेदन करिस, प्रभु, दान में आन दिन दार चाउर आय त तोला भोग लगांव, दूध दही मिले ते भोग लगांव, आज ये थरिया मिले रहिसे, ओला तोर मंदिर में जोत जला दे हंव, मैं आशीर्वाद दे हंव, तेला सफल बना देबे प्रभु। ओकर घर में पोता आ जाय, भगवान के दया से आगे गा, वो डोकरी घर आशीर्वाद के रूप में नाती नतरा आगे, साल भर में महात्मा फेर पहुंचिस। चेंको रेंको कहि, भिक्षाम देहि मातराम। डोकरी देखिस त तो नाती रब ले धरिस गा, अउ रब ले धर के लानिस, पापा, पापा डोकहा एकरे आशीर्वाद। माता मन उसने करथे, कई झन लइका मन डर्राथे, अइसने पापा रे कहि घुंचे ल धरथे, मुड़ी बोज देथे ओकर। धन नहीं परस, डोकहा नहीं तो कहि। माता मन बिल्कुल ये संस्कार बना के रखो। ता दई ददा पहिली गुरु हे गा, पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु अनार के आके थे। हे नी? पहिली माता च मन ह संस्कार ल बना के रखव, अच्छा चीज में ओला सीखो, हे नी? गरी खेले ल झन सीखो। जान टूरा साग नहीं, दू ठन टपा के नानबे कहे। ओला टोसका खेले ल भेजत हव, जीवन भर उसनेच करही। हमन एक झन आत रहेन, हमर गांव में गा एक झन हेमलाल, हेमलाल नाव के, कमार असन नी दिखे, न भुंजिया असन नी दिखे, वो दोनों कॉम्बो हे ना जी। अब जीवन भर 12 महीना वो गरी खेल देथे, कोन जनी कहाँ ले मछरी पइच जाही। आजो आदमी से तबला वाला देखिस ओला खिड़की वाले, के ठन कथे, अइसे कहाथे, चिल्लात नहीं कहिथे। वो तीने ठन में ओतकी खादा ही वजर हा। अउ जीवन भर ओकर नी, उहीच में जीवन बीत गे भाई, गरी खेले जाथे, कहाँ के नहीं जाय। हव। अउ 5000 पइसा धर रहिसे अभी सरपंच वाला बर। अउ जुलूस निकलिस ते दिन मन मोह पी के नाचत रहिस, 5000 गवा गे। जब ओकर घरवाली गारी दिस, त गली गली रोवत रोवत खोजत रहय, पइसा ल कोनो दिही, पाए ते हे। जा गरी खेलबे उहाँ मिल जाही तोला। ये सब बात हे, आदमी हा कोन जनी कहाँ से कहाँ चल दिया। कतको ज्ञान मिलत हे, कतको वेद पुराण के बात सुने ल मिलत हे, लेकिन आदमी हा ओला ग्रहण नहीं करही ते समझही वो, नहीं समझ सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अलवा जलवा ढोलक मोलक घलोक बजा देथे गा। एक ओला सुधारे का बड़ प्रयास करे। एक गांव में लेग गेंव ओला वहाँ, तरजुंगा, फिंगेसर कर गुरुजी। तरजुंगा गांव, अउ ओकर बहिनी गे हे उही गांव में, ओकर काका के बेटी हे। अब ओला कभू उसने देखे नहीं रहय, ओकर दाढ़ी वाढ़ी बनवा देंव, डाई करवा देंव। चल, मोर संग जाबे त बने ढंग से धोती बंगाली दे दे, मेला पहिर के। अउ धोती बंगाली पहिरी, डाई माई, अउ पूरा दाढ़ी वाढ़ी बना दिस गा। अउ ओकर बहिनी के घर गेन नहीं, त ओला पाँव नहीं परे ओकर बहिनी। ओला नी चिन्हे। उसने वो सोचेच नहीं हे, मोर भाई इसने हो जाही कहि। ये तो गरी खेलई हे। कइसे? अउ इसने हो जाही कहि का समझे? पीला पीला धोती बंगाली, ओला देंव नावा, अउ पहिरी डाई वाई दाढ़ी वाढ़ी बनवा देंव बढ़िया, अउ ढोलक धर के गिस नी, मड़हा दारी सब झन आय, मोर पाँव परे, ओकर नी परे। ओकर बहिनी तक नी परे, ये मुख मुख देखे, मोला कइसे पाँव नी परे? मैं समझ गेंव, आ तो, काय महाराज, ये कोने जानथा? अउ कोनो बाबा होही मन, तोर भाई हे, हेमलाल। ई हरे कथे आओ, अब तब पाँव परे, ते कइसे हो गे भइया कथे, ये नावा जवन जीना म धरे हे, हे नी? ये तो जीवन में नहीं सोचे रहे। ये एक दो घांव गिस तहन कोन जनी कइसे होइस ते, उसने इंदल नहीं सको महाराज, कथे हाँ जा गरी खेल भइया। अब तोला सुधारे के प्रयास करे, नहीं समझे तेला हम का करबो, हे नी? तब कई झन हा ना वो उहीच रद्दा मोला बने ला, अपन जीवन ला सुधारे के प्रयास नहीं करे तब कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की। हमर काम हे समझाना, अरे कम से कम जुड़ तो जा, सही रद्दा ला तो अपना ले, तोर जीवन बनही, हमर का फायदा हे ओमे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन नहीं, आदमी वो मंद अउ मांसे से भुला गे, इही म जीवन बर्बाद हे। हव, ददा मन नशा, माता मन घलो कुछ नहीं, खाली मंजन, मंजन। अभी कोरोना काल में वह 200 मंजन ले, 200। ता एक खुराक तो दे बहिनी, मोर पेट ह फूलत हे या, मोला मरे असन। नहीं, अरे ढक्कन मक्कन ल मैं चांट के करे हंव, ते ह कही। वो 200 में ले हे, त तोला एक खुराक दी दुखही। कइसे? मैं देखे हंव भाई, मंजन ह कोनो गंवा जाही कन्हो करनी, वो ह 1 किलोमीटर रेंग दिही। एक खुराक बांचे दई कते करे। ता हमन कोरोना काल भर नी जय बजरंग बली केहेन हम। अउ ये मन मंजन बली जी। हव, जय मंजन बली। मंजन ल बोजे हे, बइठे, देखे जाही कोरोना कइसे करही कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाव माता मन। हव, आजकल अब्बड़ नशा बढ़ गे, छोकरा मन खाली गुटखा में अइसे हलात रहा, एक झन अइसे, अइसे। मैं केहेंव कइसे पिरात हे जी, हलात हंव कथे। वो तीन चार ठन मिलाथे, वो हलात नहीं अइसे। फर्र के चिरी डारही, कहाँ कहाँ तोर मुंह देखे हंव रे जरहा के। वो तो दांत में खैनी रखे गा, रापा खड़ोबे त नइ निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर होही। कइसे? छोकरी नइ मिलत हे, 4 साल हो गे बाबा, हाथ ल बिचार देते छोकरी, अउ गुटखा खाबे। कइसे? अउ कन्हो डाहर ले लड़की मिल गे, त वंश आगे नइ बढ़त, ये सबले बड़े समस्या हे। हव, सास ह बहुत गारी देथे, कहाँ कहाँ हमर घर आगे बहिनी, सबके नाती नतरा आ गया, हमर घर कहीं कुछु, वो तो टूरा जा रहा है, भोरहा मत रह। बहू ल काबर ताना देथा, जब पेड़े के ठिकाना नहीं हे, त फल फूल के ठिकाना रही गा। ये सब बात हे, तो जीवन ला अपन सुधारव, कम से कम, हव, अउ माता मन मंजन के भुला, गप गप ले मंजन बोजे रहिथे बिहनिया ले। चाह बन गे वो? वो गोठियाही ते तो फुहारा फेंक दी। इकर करकरा गांव होथे, मुड़ा गांव कर, अउ पटेल बस्ती हे गा, रानी परतेवा कर। अउ उहाँ हम कीर्तन में जाथा, अब्बा मरार बस्ती। हव। अउ नान नान गली, एक खोली में खुसरा तो कभी दूसरा घर चल जाथे। इहाँ जा तो बारी वारी नहीं हे उहाँ, हमन खुदे धोखा खाए हन। अब भोजन पानी पान त हम बारी डहर जात हन कहाँ, दूसरा घर में निकल जात। वो बारी के नहीं हे वो गांव में, बड़ विचित्र हे। करकरा गांव, अतकी बड़ बड़ खोली, खोली अइसे, एक खोली खुसरबे, वो खोली में चल देबे। उनकर घर अइसे दुआ, पूरा गांव भर ल किंजर डार देते, कोई बखरी नहीं मिले। हम भोगे हन, तब पूछे हन। अइसे कहे के, अब जाबो ना बोल भैया, बइठबो 3 घंटा ले तब। वाह, ये डहर तो वाह बस्ती मा, त कते करे बारी, नहीं हे बारी, त कइसे, चल वो ड्रम हावे उधार। ओ करकरा में, ओकरे सेती नी, मैं करकरा में कीर्तन जाथों ना, तो वहाँ नंदिया में रहे रथन हम। हाँ, कीर्तन में जाना हे, तब जुआन जाना हे कहे। बड़ विचित्र हे गा, ते बारी खोजबे नहीं, दूसरा घर चल दे। अउ मरार बस्ती हे, अउ वहाँ नवा बहुरिया आ रहिसे गा। कइसे? ई क्षेत्र के बहू ह, गांव के नाम नहीं बताओं। वो मोला बखानदार ही। हमन मइके खा होते जानदार हे, चुपे रह। अउ करकरा म गे रहा वो छोकरी ह। हव। अउ उंकरे घर बहू आय रहा, ओकर सास ह गे ही डहर ले। अउ नावा बहू नाने रहिस, अउ नावा बहू नाने ते गप गप ले मंजन ल बोजे हे बिहनिया के बेरा। घर में कोनो नइ रहय, सब बारी कूता गे। ओतकी जुवार ओकर ससुर आ गे। ससुर कथे, "देवो माता राम बासी किहिस त।" किहिस तो बोजे। अब नावा नेवा नी ने तू कहाथे कि, त मुंह कान धोत ले अपन नी धो डारतिस गा। हाँ, त बोजे छे मंजन ल बासी धर के निकलिस। अउ जइसे बासी धर के आइस हे, ओकर ससुर कर देथे, त ओतकी जुवार किहिस ओकर ससुर, "का साग हे माता राम?" त थोरे कबे, उसने सागे च नहीं। इहाँ हे का? साग। इहाँ झलमला में, का साग हे? अइसे कबे? नहीं छे भाई। हे नहीं? त वो बोजे रहा, अउ वो कहत नहीं बनिस, कइसे करंव? त बोजे रहा, का साग हे माता राम? आलू तोर किहिस, लदलद ले मंजन ह गिर गे उहाँ बासी में। त गा, आलू किहिस त उगलानी के गा, बोजे रहा ते ह, लदलद ले गिर गे। ओकर ससुर अइसे दरी तहाँ, चल, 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 चल। ते अब भी पहिली दिन गोला गिरात ह ददा। कइसे? पहिली दिन वो बहू के निकाला हो, तो नशा से मुक्ति पा। हे नी? आदत, बुरी आदत ल सुधारना हे भाई।